आज मैं हर आप मन बर लेके आए हौं लौकी के एकदम अलग तरह के रेसिपी, जो स्वाद अउ सेहत ले भरपूर हे संगवारी हो। त आप मन लौकी ला एक बार ये तरीका ले बना के देखो, एकर स्वाद ला आप मन भूल ही नइ पाहू अउ कत्तो भी खाहू, मन ही नइ भरही। काबर कि आज के रेसिपी म हमन कोई भी प्रकार के मसाला के इस्तेमाल नइ करे हन, जेला लइका ले लेके सियान तक बड़े चाव से खाही। अउ हफ्ता म एक दिन आप मन ला जरूर इसे सादा सरवदा खाना खाना चाहिए संगवारी हो, जेकर ले आप मन हमेशा तरोताजा रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त लौकी के साग बनाए बर मैं हर इहाँ ये एक ठो मीडियम साइज के लौकी ले हौं। त आप मन जतका भी मात्रा में लौकी के साग बनात हव, वो हिसाब से एकर मात्रा ला कम जादा ले सकत हव। त अब हमन एला बढ़िया से छील लेबो। वैसे आप मन ला लौकी के सबले अच्छा कौन सा रेसिपी लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त एला बढ़िया से छीले के बाद अब हमन एला इसे दू भाग में काट के एकर जो बीच वाला पार्ट हे, ओला काट के निकाल देबो। वैसे तो केवरी वाला लौकी में ज्यादा बीज वगैरह नइ रहे संगवारी हो, त आप मन चाहो त एला बिना निकाले डायरेक्ट भी बना सकत हव। त ये हमन सब पीस के ऊपर साइड ला हल्का से निकाल दे हन। अब एकर हमन इसे छोटे-छोटे पीस कर लेबो। एला हमन ला बहुत ज्यादा पतला नइ काटना हे संगवारी हो, हल्का से मोटा रखना हे, काबर कि ज्यादा पतला में फिर साग हर फदक जाही। त ये देखव संगवारी हो, हमन लौकी ला काट के रेडी कर ले हन। अब एला हमन साफ पानी ले बढ़िया से धो लेबो। आज के जो रेसिपी हे संगवारी हो, वो बहुत ही मजेदार हे। अउ अगर आप मन लौकी ला एक बार ये तरीका ले बना ले हो ना, त यकीन मानो, आप मन एकर स्वाद ला भूल ही नइ पाहू। त लौकी के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे, अउ आज हमन एला बनाने वाला हन दाल के साथ में। त इहाँ मैं हर ये एक कटोरी राहड़ दाल ले हौं। राहड़ दाल में एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। वैसे आप मन एकर जगह कोई भी दाल ले सकत हव। त अब हमन एकर बनाए के प्रोसेस शुरू करथन। त आज हमन एला बनाने वाला हन कुकर में। त अब हमन कुकर में डाल देबो ये राहड़ दाल ला। अउ साथ म डाल देबो लौकी ला भी। अउ अब हमन एमा 2 गिलास जतका पानी डाल देबो। पानी के मात्रा ला भी हमन कम ही रखबो संगवारी हो। अगर लगही त पके के बाद भी हमन एमा पानी डाल सकत हन। अउ अब एमा एक ठो टमाटर ला इसे काट के डाल देबो। एहर ऐसे साग हे संगवारी हो, जो मात्र 10 मिनट म बन के तैयार हो जाथे। अउ जब आप मन ला बहुत जोर से भूख लगत हे, त आप मन एला झटपट बना के तैयार कर सकत हव। एमा आप मन ला अउ अलग से दाल बनाए के भी जरूरत नइ पड़य। साथ म डाल देबो ये स्वाद अनुसार नमक अउ ये 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर। अउ अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच घी। अक्सर हमन जब भी कुकर में दाल या कुछ रसा वाला सब्जी बनाथन, त जब कुकर ह सीटी देथे, त कुकर के अंदर के पानी हर बाहर आए लगथे, अउ ओकर वजह से पूरा गैस अउ फर्श मन गंदा हो जाथे। त आज से आप मन के सारा समस्या हर दूर हो जाही संगवारी हो। अब जब भी आप मन कुकर में कुछ भी बनाहू ना, त ओमा 1 चम्मच घी जरूर डाल देहू। एकर ले कुकर के पानी हर बाहर नइ निकलय। आप मन ये ट्रिक ला जरूर फॉलो करके देखो संगवारी हो, बहुत काम के चीज हे एहर। अउ अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म रख देबो अउ एला कम आंच में पांच सीटी के होत ले पके देबो। त जब तक एहर पकत हे, तब तक हमन एकर बर बघारे के तैयारी कर लेथन। त इहाँ मैं हर सब्जी ला बघारे बर ले हौं। ये थोड़े से फ्रेश वाला धनिया पत्ती, एक प्याज, एला मैं हर इसे फाइन काट ले हौं संगवारी हो। साथ म ये सात-आठ लहसुन की कली अउ ये तीन-चार सूखा लाल मिर्च ले हौं। त बघारे बर हमन ला बस अतके ही चीज चाहिए होही संगवारी हो। त अब हमन सब्जी ला देख लेथन। त आप मन देख सकत हव, कुकर ले पानी हर बिल्कुल भी बाहर नइ आत हे, अउ हमर कुकर ह भी एकदम साफ दिखत हे। हवय ना संगवारी हो, बहुत काम के चीज ए हर। त पांच सीटी होए के बाद हमन गैस ला बंद कर देबो, अउ जब कुकर के सीटी ह पूरा खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर लौकी दाल ह बढ़िया से पक चुके हे। अगर बने के बाद आपके सब्जी हर ऐसे टाइप के थोड़े से गाढ़ा हो जाही, त आप मन ओमा थोड़े से पानी डाल के ओला पतला कर सकत हो संगवारी हो। अउ ये हर थोड़े से पतला में ही बढ़िया लगथे। त लौकी दाल तो बन के तैयार हे। अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में डाल देबो ये 2 बड़े चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये लहसुन के कली, अउ एला बढ़िया से लाल के होत ले भुंजाए देबो। अउ अब एमा डाल देबो ये सूखा मिर्ची ला, साथ में ये बारीक कटे प्याज डाल के एहू ला बढ़िया से भुंजाए देबो। वैसे आप मन चाहो त अभी एमा दू चार कड़ी पत्ता भी डाल सकत हो संगवारी हो, ओकर ले भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। त जब प्याज ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा लौकी दाल ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। त ये देखो संगवारी हो, हमर लौकी दाल के सब्जी बन के तैयार हे। ये सब्जी हर प्रोटीन विटामिन ले भरपूर हे अउ हमर बर बहुत ज़्यादा फायदेमंद भी हे संगवारी हो, काबर कि एमा हमन कोई भी प्रकार के मसाला के इस्तेमाल नइ करे हन, त एहर हमर पेट ला खराब नइ होए दय। अउ जे संगवारी मन के स्वास्थ्य हर ठीक नइ रहय, ओमन बर भी ये सब्जी हर बहुत ज़्यादा फायदेमंद हे। त हफ्ता म एक दिन तो जरूर ऐसे सादा सरवदा खाना खाना चाहिए संगवारी हो, एकर ले हमेशा आप मन तरोताजा रहो। त एला प्लेट म निकाले के बाद लास्ट में हमन एकर ऊपर 1 चम्मच घी डाल देबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम लौकी दाल के स्वादिष्ट से साग बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हो, बहुत स्वादिष्ट लगथे ये हर। त बनाओ फिर आप मन भी ये ठंडा ठंडा मौसम में गरमा गरम लौकी दाल के साग ला, अउ खा के परिवार वाला मन संग एकर आनंद लेवो। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलो। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके।